नमस्कार बंधुगण मु बबिता आसी जाइछि मोर बबिता मोटिवेशनल चैनल रे आज आपण मानक सहित आउ किछि सुख दुख हेबा पाई। बंधुगण आज मोर विषयटी होछि जे विवाह जाति रे उचित ना अजाति रे उचित, जाति रे बा अजाति रे केउथिरे विवाह करबा उचित। आज्ञा जाति मनीष सृष्टि करिछि, जाति किछि एमिति भगवान सृष्टि करनथिले। मनीष सामाजिक व्यवस्था को व्यवस्थित करबा पाई जाति सृष्टि करथिला, काहेकि जाति हिसाब रे समस्त अलग अलग कर्म कर्तव्य करी सेथिरु रोजगार करी परिवार चलाउथिले। किंतु एबे त आ जाति हिसाब रे कौलिक वृत्ति सेमिति किछि नाही, जे जे कोनोसी काम करि पारुछंती, पाठशाठ पढ़ी विभिन्न प्रकार कर्म क्षेत्र रे नियुक्ति हेई पारुछंती। किंतु गोटिए कथा है आज्ञा जो पूर्वर जाति प्रथा सृष्टि हो जाइछि से जाति अनुसार समस्तଙ୍କର किछि किछि परंपरा किछि किछि नीति नियम चलनी सब भिन्न भिन्न हो जाइछि। तेणु जाति भितर विवाह कले सुविधा कौन होता है ना, झीटी को जितेबाला अन्य घर को जाए तार नीति नियम चाली चलनी प्रथा विषय सब जना थाए, तो सेठी सी सहित शीघ्र सी कोप करें मिसी पारे एवं सेमानक मध्य एतेटा प्रॉब्लम हुएनी ताको बतैबारे शिखेबारे किंबा या घरर कोनोसी प्रथा नीति नियम को एडप्ट करिबारे तांको कोनोसी प्रॉब्लम हुएनी, काना दुई घरर नीति नियम चलनी प्रथा प्राय प्राय समान थाए, कहीं जेहेतु सेमानकर जाति गोटे। किंतु अन्य जाति रे विवाह कले कौन होउछि ना किंबा अन्य धर्म रे विवाह कले कौन होउछि ना, तांकर नीति नियम चाली चलनी प्रथा एवं याकर झील घर सबू नीति नियम चाली चलनी प्रथा सबू रिचुआल सबू जिनस सबू अलगा थाए। तो से क्षेत्र में कौन हुए ना टी समय लगे झील को आडप्ट करने को, एवं बेले बेले कौन हुए झील तो पुओ घरे बाहा माने पुओ घरे रहिबो बोली जेहेतु सब बेले झीलटी को ही एडजस्ट करिया को पड़ी थाए, तांकर नीति नियम को आपणार करिया को पड़ी थाए, से करि दिए। किंतु केते क्षेत्र रे झील माने चाहंती जे मु तमर नीति नियम प्रथा आडप्ट कले मध्य मो धर्मर किछि जिनिस मते करिबा को दिया जाऊ, मो जातिर किछि जिनिस मते करिबा को दिया जाऊ। केते क्षेत्र रे स्वामी माने फ्लेक्सिबल थांती, शाशुघर फ्लेक्सिबल थांती, तांको से माने अनुमति दे दियंती जे आमर नीति नियम आमर धर्मर जहा अछि आमर जातिर जहा अछि तू सेटा को मानिबू, तम धर्मर भी जहा अछि आमे ताको मानिबू, तते सेति पई भी प्रश्रय देबू, तू सेटा करिबू। जेमति मानि न जणे हिंदू आ जणे मुस्लिम कर विवाह हैला, ताले मन कर से हिंदू घरे विवाह करछि झियोटी, से हिंदू नीति नियम मानिला, किंतु से जगह स्वामी शाशुघर ताको एतिकी भी से माने अनुमति दियंती जे मुस्लिम पर्व जहा भी पड़िला सेथिरे मध्ये तू पार्टिसिपेट करे, घर को जा आमे मध्ये सेथिरे पार्टिसिपेट करिबु। ए जिंसटी रहिले खुशी रे आगु चाले कथा। किंतु जदि गोटे जणे केवल एडप्ट कला आउ जण को पूरा पूरी काटी दिया जिवो तार जाति रु तार धर्म रु, से जगह रे किछि झियो त एडप्ट करि नियंती, आउ किछि झियोकर मन रे से जगह रे आंदोलन सृष्टि होई थाए जे काहे कि मु जदि तांको धर्म तांको जाति को सम्मान दउछि, से काहे कि मो जाति धर्म को सम्मान देलेनी। तो ए क्षेत्र रे कଳି उपजि थाए। तेणु जाति रे विवाह कले एई सुविधाटी थाए। आउ केते क्षेत्र रे कोन होउची ना एई जाति अजाति देखि आज्ञा भल भल कैंडिडेट को आमे छाड़ी देई केवल जाति लोभरे माने कंप्रोमाइज करी विवाह करिया को पड़ी थाए। जमती मानि नियंतु गोटे झियो पाई बहुत भल भल प्रस्ताव आसुथुबो किंबा केते पुओ पाई सुयोग्य कन्या मानकर प्रस्ताव आसुथुबो, जोटा कि जाति पाई बोली परिवार लोक मना कर दियंती, कंप्रोमाइज करी अन्य जगह रे केवल जाति देखि विवाह करथांती। किंतु से जाति को नहीं से माने बेसी दिन चली पारंतिनी, जत्ते बेले सेमानकर मनोमालिन्य हुए से जातिटा सेमानक मनोमालिन्य आउ पोछि पारे नाही। जाति रे गोटे कथा अछि जे जाति रे विवाह करी प्रतिदिन स्वामी ठारू माड़ खाइबा अपेक्षा जदि अजाति रे योग्य बरटीए मिलुची ताले सेठी विवाह करबा उचित। किंतु आपण जानिबे केमिति जे किए योग्य किए अयोग्य? बेले बेले एमिति हेई गले आमे कहू जे जाति रे विवाह न करी अजाति रे हेइथिले भल होई थांता, काहेकि ना सेठी कम से कम से भलरे रही थांता, एठी तो सबदिन माड़ खाउची एमती अवस्था होउची हैरान होउची। किंतु जाति रे कॉलेज से योग्य हबो तार कोन ग्यारंटी अछि? बेले बेले कोन बेले सॉरी अजाति रे हेले जे सी योग्य हबो तार कोन ग्यारंटी अछि? बेले बेले अजाति रे लव मैरिज करी मध्य सेठी स्वामी स्त्री मध्य शाशुघर एवं झीटी मध्य बहुत कलिकंदल होउची, डिवोर्स भलिया परिस्थिति मध्य सृष्टि होउची। तेणु आपण कौन से ग्यारंटी दे पारिबे नाही। जाति रे विवाह कले मध्य किछि असुविधा अछि,
ଏବଂ ଅଜାତିରେ ବିବାହ କଲେ ମଧ୍ୟ କିଛି ଅସୁବିଧା ଅଛି। ତେଣୁ ବିବାହ ପାଇଁ ଜାତି କି ଅଜାତି କୋଉଟା ଠିକ ସେଇଟା ଆମେ କହିପାରିବାନି। ଆଜ୍ଞା ଏତିକି କଥା ଆମେ କହିପାରିବା ଯେ ଯେଉଁଠି ଜୀବନ ସାଥୀଟି ଗୁଣବାନ ହେଇଥିବ, ଚରିତ୍ରବାନ ହେଇଥିବ, ତାର ପାଖରେ ବୁଝାମଣା ଥିବ, ସେ ପରସ୍ପରକୁ ଦୁହେଁ ଦୁହିଁକୁ ବୁଝି ପାରୁଥିବେ, ସେଠି ଜାତି ହେଉ କିମ୍ବା ଅଜାତି ହେଉ ଜୀବନ ଖୁବ ଆନନ୍ଦରେ ସୁଖରେ ବିତି ଯାଇଥାଏ। ତାହେଲେ ଆଜିକାଲି ଭଳିଆ ମଡର୍ଣ୍ଣ ଯୁଗରେ ଆଉ ତ ଜାତି ପ୍ରଥା କେହି ଧରୁନାହାନ୍ତି। ମୋ ମତରେ ଧରିବା କଥା ବି ନୁହଁ। ଯଦି ଆପଣ ମାନଙ୍କର ପୁଅ କିମ୍ବା ଝିଅ ଜଣକୁ ଜାଣିଛନ୍ତି, ଆପଣ ଦେଖୁଛନ୍ତି ସବୁ ଦୃଷ୍ଟିରୁ ସେ ସୁଯୋଗ୍ୟ, ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ପର୍ସନାଲି ଜାଣିଛନ୍ତି, ସବୁ ଦୃଷ୍ଟିରୁ ସେ ସୁଯୋଗ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଝିଅ ସାଙ୍ଗରେ କିମ୍ବା ପୁଅ ସାଙ୍ଗରେ, ତାହେଲେ ସେଠି କରିଦେବାଟା ଉଚିତ। କାହିଁକି ନା ଆଗକୁ ଆପଣ ବାଧ୍ୟବାଧକତାରେ ଜାତିକି ଧରି ଯଦି ବିବାହ କରାଉଛନ୍ତି ଏବଂ ସେଠି କିଛି ଅସୁବିଧା ହଉଛି, ତାହେଲେ ଆପଣ ହିଁ ସେ ଜାଗାରେ ପଶ୍ଚାତାପ କରିବେ ଯେ ମୁଁ ଭଲ ଗୋଟେ ଜିନିଷ ଛାଡି ଦେଇ କେବଳ ଜାତି ପାଇଁ ବୋଲି ମୋ ଝିଅର କିମ୍ବା ମୋ ପୁଅର ଜୀବନଟିକୁ ବର୍ବାଦ କରିଦେଲି। କିନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ୟାର ବି କିଛି ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ନାହିଁ। କାରଣ ଆପଣ ବିବାହ ପୂର୍ବରୁ ଜାତି ହଉ କି ଅଜାତି ହଉ କାହାକୁ କିଛି ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଦେଇ ଜାଣିପାରିବେ ନାହିଁ। ଆପଣ କେବଳ ଉପରଟା ତାର ଦେଖିଲେ, ସେ ଦେଖିବାକୁ କେମିତି, ତାର ଚାକିରି କେମିତି, ତାର ତାର ଏବେ ତାର କଥାଭାଷା କେମିତି, ଯେହେତୁ ସିଏ ଆପଣଙ୍କର ଝିଅକୁ କିମ୍ବା ପୁଅକୁ ପାଇନାହିଁ, ସେ ନିଶ୍ଚିତ ମଧୁର ବ୍ୟବହାର ଦେଖେଇବ। ତାର ବ୍ୟବହାରଟି ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଲା, ତାର ଆର୍ଥିକ ଅବସ୍ଥା ଦେଖିଲେ, ଘର ଦ୍ୱାର ଦେଖିଲେ, ଚାକିରି ବାକିରି ଦେଖିଲେ, ଏଇ ସବୁ ଦେଖି ଆପଣ ଦେଇଦେଲେ, କିମ୍ବା ଝିଅଟି ହେଲେ ତାର ଗୁଣ ଗ୍ରାମ, ତାର ଚରିତ୍ର, ତାର ରୂପ ଦେଖି ଆପଣ ମାନେ କରିଦେଲେ। କିନ୍ତୁ ବିବାହ ପରେ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କର ତେଲ ଲୁଣର ସଂସାର ଆରମ୍ଭ ହୁଏ, ପରିବାର ଭିତରେ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଘର ଲୋକ ସମସ୍ତଙ୍କ ସହିତ କୋପ କରି ଚଳିବାକୁ ହୁଏ, ସବୁ ଦାୟିତ୍ୱ କର୍ତ୍ତବ୍ୟ ନିଭେଇବାକୁ ହୁଏ, ସେହି ସମୟରେ ଆରମ୍ଭ ହୁଏ ପ୍ରକୃତ ଯୋଉ କଳିକନ୍ଦଳ ଅବସ୍ଥାଟି ଆରମ୍ଭ ହେଇଥାଏ। ଯିଏ କୋପ କରି ନ ପାରିଲା, ଯାହାକୁ ଜଣଙ୍କର କପଲ ଭିତରେ ଜଣେ ଜଣକୁ ଯିଏ ସାହାରା ନ ଦେଲା, ନ ବୁଝିଲା, ତାଙ୍କର ମତାନ୍ତର ହେଲା କିମ୍ବା ସେମାନଙ୍କର ମନକୁ ମନ ନ ମିଶିଲା, ତାହେଲେ ସେଠି କଳି ଆରମ୍ଭ ହେଇଯାଇଥାଏ। ଜଣେ ଜଣକୁ ଯଦି ବୁଝି ନ ପାରିଲା, ବୁଝାମଣା ନ ରହିଲା, ସେଠି କଳି ଆରମ୍ଭ ହେଇଯାଇଥାଏ। ସେଇଟା ଜାତି ହଉ କିମ୍ବା ଅଜାତି ହଉ। ତେଣୁ ଜାତିରେ ବିବାହ କରିବେ କିମ୍ବା ଅଜାତିରେ ବିବାହ କରିବେ, ସେଇଟା ଆପଣଙ୍କର ନିଜସ୍ୱ ନିଷ୍ପତ୍ତି ହେବା ଦରକାର। ଆପଣଙ୍କୁ ଯୋଉଟା ଭଲ ଲାଗୁଛି, ଆପଣଙ୍କର ପିଲାମାନଙ୍କର ଯୋଉଥିରେ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଯାଉଛି ଯେ ଉଜ୍ଜଳ ଭବିଷ୍ୟତ ଅଛି, ସେଠି ଆପଣ କରାନ୍ତୁ। କାହିଁକି ନା କୌଣସି ପିତାମାତା ତ ଜାଣିକିରି ନିଜ ଛୁଆକୁ ମାନେ ଖରାପ ପରିସ୍ଥିତିରେ ପକେଇବେ ନାହିଁ। ତେଣୁ ସେଇଟା ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଯୋଉଟା ଭଲ ଲାଗୁଛି ସେଇଟା କରନ୍ତୁ। ଏମିତି କିଛି ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ନାହିଁ ଯେ ଜାତିରେ ବିବାହ କଲେ ଭଲ ହବ କି ଅଜାତିରେ ବିବାହ କଲେ ଭଲ ହବ। ହଁ, କିନ୍ତୁ ଏଇ ଯୋଉ ଆଜିକାଲି ଯୋଉ ଚାଲିଛି ଜାତି ପ୍ରଥା ଉଠେଇ ଦେବାଟା, ସେଇଟା ଗୋଟେ ପ୍ରକାର ଠିକ। କାହିଁକି ନା ମଣିଷ ମାତ୍ରକରେ ସମସ୍ତେ ସମାନ। ଭଗବାନ ଯେତେବେଳେ ସୃଷ୍ଟି କରିଥିଲେ, ସ୍ତ୍ରୀ ପୁରୁଷ କେବଳ ଦୁଇଟି ଜାତି ଥିଲେ, ଏଇ ସବୁ ଜାତି ପ୍ରଥା ନଥିଲା। ଜାତି ପ୍ରଥା ଆମେ ସୃଷ୍ଟି କରିଛେ, ଚାହିଁଲେ ଆମେ ଭାଙ୍ଗିଦେବା। ତାର କିଛି ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ନାହିଁ ଜାତିରେ ଭଲରେ ରହିବେ କି ଅଜାତିରେ ଭଲରେ ରହିବେ। କିନ୍ତୁ ଏତିକି କଥା, ଯୋଉମାନେ ଅଜାତିରେ ବିବାହ କରୁଛନ୍ତି, ଯଦି ଦୈବାତ ବାପା ମା ରାଜି ହେଇକି ତାଙ୍କୁ ଆରେଞ୍ଜ ମ୍ୟାରେଜ କରାନ୍ତୁ କିମ୍ବା ସେମାନେ ଲଭ ମ୍ୟାରେଜ କରାନ୍ତୁ, ଜାତିକୁ ନେଇ ସେମାନଙ୍କୁ କୌଣସି ପ୍ରକାର ଟର୍ଚର କରାନଯାଉ। କାହିଁକିନା ମୁଁ ବହୁତ ଜାଗାରେ ଦେଖୁଛି, ଅଜାତିରେ ବିବାହ କଲା ବେଳେ ଗାଁ ଲୋକ ସେମାନଙ୍କୁ ବାସନ୍ଦ କରିଦଉଛନ୍ତି, ପିତାମାତା ଘରକୁ ଆସିବାକୁ ଦଉନାହାନ୍ତି, ତାଙ୍କଠୁ ସମ୍ପର୍କ କାଟି ଦଉଛନ୍ତି। ଆଜ୍ଞା ଏଭଳି କରନ୍ତୁ ନାହିଁ। କାହିଁକି ନା ଜାତି ବୋଲି ଗୋଟେ ଜିନିଷ ଏମିତି କିଛି ନାହିଁ ଯୋଉଥିପାଇଁ କି ଦିଟା ଆପଣ କଅଁଳ ମନକୁ, କଅଁଳ ଆତ୍ମାକୁ, କଅଁଳ ଛୁଆକୁ ଆପଣ କଷ୍ଟ ଦେବେ, ଆପଣ ସେମାନଙ୍କୁ ହଇରାଣ କରିବେ, ଘରେ ପଶେଇ ଦେବେନି, ଗାଁରେ ରଖେଇ ଦେବେନି, ନିଆଁ ପାଣି ବନ୍ଦ କରିଦେବେ। ଏସବୁ ଉଚିତ ନୁହଁ। ଏସବୁ ଜିନିଷ ଉଠିଯିବା କଥା। ବାକି ଆପଣଙ୍କର ଇଚ୍ଛା, ଆପଣ ଜାତିରେ ବିବାହ କରିବେ କି ଅଜାତିରେ ବିବାହ କରିବେ। କିନ୍ତୁ ଯଦି ଅଜାତିରେ କେହି କରିଦଉଛି, ତାହେଲେ ତାକୁ ଏଭଳି ଟର୍ଚର କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏଭଳି କରିବାଟା ଉଚିତ ନୁହେଁ। କାହିଁକିନା ଏମିତି କିଛି ନାହିଁ ଜାତି ପ୍ରଥା ଯୋଉଥିପାଇଁ ଆପଣ ଦିଟା ଆତ୍ମାକୁ କଷ୍ଟ ଦେବେ। ସେଥିପାଇଁ ଆଜ୍ଞା ମୁଁ ଏତିକି କହି ମୋର ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଆଜି ଏଇଠି ରଖୁଛି। ଯଦି ମୋ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ, ତାହେଲେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଲାଇକ୍ କରିବେ, କମେଣ୍ଟ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବେ। ରହୁଛି, ନମସ୍କାର।